প্রত্যেক দিন সকালবেলায় ঘুম থেকে উঠে মা লক্ষ্মীর এই মধুর মন্ত্রটি উচ্চারণে সংসারে ধন সম্পত্তি উপচে পড়ে। ধর্মীয় গ্রন্থ অনুসারে দেবী কমলা হলেন মা দুর্গার দশম মহাবিদ্যা। মায়ের এই রূপটি দেবীর সম্পূর্ণ করুণাময়ী এবং পরম স্বর্গীয় রূপ। তাকে দেবী লক্ষ্মীর সাথে তুলনা করা হয় এবং অনেকে তাকে দেবী লক্ষ্মী বলে মনে করেন এবং তাকে তান্ত্রিক লক্ষ্মীও বলা চলে। যে ব্যক্তি বা যারা দেবী কমলার আরাধনা করে সে সম্পদ, সমৃদ্ধি, উর্বরতা, ফলন ও সৌভাগ্য লাভ করে থাকেন। দেবী কমলা ধন ও শস্য উভয়ের দেবী, অর্থাৎ দেবী হলেন সম্পদের দেবী। অর্থ, টাকা পয়সা, আর্থিক উন্নতি, পার্থিব সুখ, সমৃদ্ধি, দারিদ্রতা কাটাতে, অর্থাভাব কাটাতে সাহায্য করে দেবী কমলার দেবী লক্ষ্মীর এই শক্তিশালী মন্ত্র। গ্রন্থে দেবী কমলাকে লাল পোশাক পরা এবং অপূর্ব সোনার অলঙ্কারে সজ্জিত দেখানো হয়েছে। কমলা দেবী স্বর্ণবর্ণের। ধর্মীয় শাস্ত্রে দেবীর চতুর্ভুজ রূপ চিহ্নিত হয়েছে। দেবী তার দুটি বাহুতে পদ্ম ফুল ধারণ করেন এবং বাকি দুটি বাহু অভয়া মুদ্রা অর্থাৎ আশ্বাস দেওয়ার অঙ্গভঙ্গি এবং ভার মুদ্রা বর দেওয়ার অঙ্গভঙ্গিতে আছে। তাদের সামনে রয়েছে চারটি গজরাজ অর্থাৎ হাতি, যাদেরকে সমুদ্রের মাঝখানে একটি পদ্ম ফুলের উপর উপবিষ্ট দেবীর অভিষেক করতে দেখা হয়েছে। তাহলে চলুন প্রিয় ভক্তবৃন্দরা, আজ আমরা তান্ত্রিক লক্ষ্মী দেবী কমলা দেবীর এই মহাশক্তিশালী মন্ত্র পাঠ করি 108 বার এবং দেবী লক্ষ্মীর কাছে কামনা করি, মাগো তুমি আমার সংসার, ধন সম্পত্তি, সুখ সমৃদ্ধি সমস্ত কিছুতে ভরিয়ে তোলো এবং দরিদ্রতা, সংসারে অশান্তি, রোগ জ্বালা ইত্যাদি দূর করো। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম হ্রিম অষ্টমহালক্ষ্মী নমঃ। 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 ওম হ্রিম
अष्टमहालक्ष्मै नमः। ॐ ह्रीं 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 अष्टमहालक्ष्मै नमः।
ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं
अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं
अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं अष्टमहालक्ष्म्यै नमः।